राम राम जी सारा ने, स्वागत है आप सबका एक और नए व्लॉग में। आशा करती हूँ सारे बढ़िया होगे। तो जी सुबह सुबह का टाइम, अग्रवाल साहब लाग रहे दूध घालण सारा का डोलिया में फटाफट। मैं धोरे खड़ी खड़ी बूझूँ, मका कितना दूध हो जा, कौन सी भैंस कितना देवे है, क्योंकि जी बाल्टी में मन्ने अंदाजा घाट आया करे, इनने सारा बेरा रहा करे बाल्टी में कितना आवे कितना नहीं। तो फिर ये मेरे तो बताण लग गया, हम बतला लिया आड़े दोनों जने खड़े खड़े। फिर मैं लग गया आगे गोबर डालण फटाफट, मका गोबर डाल दूँ, ग्रेवाल साहब ठवा देंगे, फिर ये और काम लाग जाएंगे, तो मन्ने अकेली ने उठा के डालना मुश्किल हो जाएगा जी। फिर मैं हो जाऊँ घणी दुखी। लग गया था जी, फिर आ जा रही थी लाइट, तो मैं गेल्या भैंसा ने नवाण भी लगी। देखो या भैंस इतनी नकम्मी है जी, पानी मारते पीवे कोने, पहला थोड़ी वार में ही देखियो इसके चलतर सीधी पसर जाओगी, या जणू कती न्यारी है सारिया तै। फटाफट सारिया ने जी मैं गेल्या पानी पिया दूंगी, नवा दूंगी और इनके तले के भी धो दूंगी, क्योंकि बुरा हाल हो जावे है। और कई बार मैं धोवां तो फिर सूख जावे जी, तो मैंने जाती पंखे भी सारे बंद कर रखे, मका पहला पानी मार दूँ, उसके बाद पंखे चला लूँगी, जिससे थोड़ी गर्मी कम लगेगी। भैंसा आले में तो थोड़ी गर्मी लागे जी, क्योंकि भीतर हो गया, फिर डांगरा की भी भबकी है, तो याड़ा तो गर्मी लग गई सै। फिर मैं फटाफट सारे का पानी मार आई हूँ, इन्हें लागी पानी प्याण। देखो जी के नखरे देखियो, थोड़ी वार में या लोट मारण हो रही है। या मेरे ख्याल जिसका पहला थी जी, वो जोड़ में लटा करता, इसकी वा बाण ना छुट्टी है, छुट्टे भी कोने, या तो नुआ पसरी रवे है। मड़ा पानी लागण दे या फर्श पर पूरी लंबी लोट जाए जी। इब थोड़ी वार में देखियो या पसरण नहीं हो रही है, को मिनट जा है। ए ल्यो जी, कहण की देर थी, मैडम पसर गई। एक मन तो लोटी लोटी ने नवा दे, भैंस भी किसे ठाट ले रही है, एक जन्नू धोरे नहाण लाग रही। मजे ले रही हैं जी सारी भैंस पूरे पूरे। वे बेचारी खड़ी हैं पानी पीवा आराम तै, वे सूधी हैं या नकम्मी है सारी मगनी। सारी भैंसा दूध दाध तो पहला ही काढ़ दिया था ग्रेवाल साहब ने जी, मन्ने नवा दी सारी फटाफट गैल के गैल, उनने भी बंध रहे, उनने भी नवाऊँ धवाऊँ, गैल्या पानी प्याऊँ जी। मेरे न्यू ध्यान ना रहा, कैमरे ने थोड़ा उस साइड धर लियो, पर कोई बात ना जी, इनकी शूट होगी, वा भी सही है। बैठी रहेगी, इतना पानी चलेगा जी, चाहे वो भुंडा पानी हो, इस समय पसरी रहेगी। इस तरह रुक्या ना जाता, थोड़ा बढ़िया व्यवस्था हो जावेगा जी। कोशिश करांगे एक इनका थोड़ा नदी सी बनवा दें खेत में। देखो जी, फिर मन्ने सारी नवा प्या दी, बढ़िया बैठ गई और बढ़िया धो धा दिया, सारे का संगवा दिया सुथरी ढाला। फिर जी नीम लाग रहा अपना बगड़ में, उड़ा हो जाने मोली घणी बुरा हाल माच जाए, अड़ा चाकी आले धोरे का फिर भुंडा लागा, माणस आवे जावे न्यू कवे दे संगवा के ना रखते, कह संगवा तो रोज हाँ जी, पर रोज वो ही हाल हो लेवे, रोज रोज का वो ही काम है हमारा तै। फिर मैं फटाफट सारा मंडगी मांजण गेल्या, मांजण भी मैं ही बड्डी लेके जाऊंगी घर तै, या होगी घणी छोटी तै, ई गेल्या सामण में थोड़ी दिक्कत भी होवे, टाइम घणा लाग जाए। या आ रही थी बिजली जी, तो तार मन्ने ये गेल्या पकड़ के ऊपर कर दी, मैं कदे करंट मार दी। और वो मन्ने करना नहीं था न्यू, क्योंकि जी या मांजण भी आली थी, कदे मैं चपक जाऊँ, पर बच गई भगवान की दया तै। डंडा डंडा लेना था सूखा जी, उस गेल्या मन्ने करनी थी डोरी ऊपर। नवाई धवाई है बस जा करके। देखो जी, गैल के गैल मेरे सारे लत्ते भी आले हो रहे हैं। अरे, वो तो मेरा काम बच रहा है, आली मैं पहला होगी, आली होई पाछे हो जाए जी खाज सी। तो जा करके मैं नुआ कोशिश करा करूँ, पहला और काम निपटा लूँ, इन्हें नवाऊँ पाछा। पर आज मैं इस पे लाइट थी, बाद जावे और फिर मैं नवाण ना पाऊँ, फिर हो जाए मुश्किल, फिर दिक्कत बने जी नवाण में भैंसा ने। सारे का सामर सोर के इन्हें बाहर घेर आऊँगी, जिस तरह डाल पहला मन्ने कर दिया व्लॉग आड़ा बंद, मका और करूँगी आगे शूट। यो हमारा कमरा जी बाखर बुखर का, और याड़ा लोटा करते, कोई ना लोटता जी याड़ा। पहला मेरे पापा रहा करते, वो तो रहते कोने। ग्रेवाल साहब तो बाहर अपनी घाल लिया करे खाट, उसमें रहा करे, भीतर उनका जी घबरा जाए जी। तो मैं याड़ा फटाफट देखो सामण लग गई। बहुत कुछ संगवाना जी, बता याड़े तै यो थोड़ा सुधरवाना भी है, डेरी लावांगे जी मिस्त्री, इसमें सुधरवाऊंगे, थोड़ा काम तो करवाना पड़ेगा, मजबूरी है जी, सुविधा जरूरी है। पापा बेचारे पुराने टाइम के थे, उनने तो अपना समय काट लिया, जुकर जो होया अपना समय उकर काट लिया। परमात्मा ने जिसा जिसा टाइम दिया, आजकल के बालका तै जी उसा संघर्ष कोन्या करया जावे, तो जा करके थोड़ा सुधार ल्याणा पड़ेगा डेयरी में। फिर जाकर मैं लाग जाऊँ जी बरोटे काटण। देखो कितना सुथरा मौसम है, बहुत सुथरा हवा चल रही है, बढ़िया। घास सुधा काटूंगी जी बरोटे सारे मैं, क्योंकि फिर काटती है ना गंडासे में तो आसानी हो जा। खाली ये पेड़ पेड़ काट दिया ना जी जवार के, फिर ये करड़ी कट्टा दुखी हो जावा घणी ग्रेवाल साहब। तो जा करके मैं सारा न्यार सुधा बढ़िया ढाला काट दूंगी। और फिर जाकर ग्रेवाल साहब सारी ने ठाठा के गेर के गंडासे अगर काट भी गैल की गैल देंगे, घणा टाइम ना लगाया करां। फिर हो जाए जी वार ना तै तड़के फटाफट काम करके जावे है। अगर आप सब ने व्लॉग पसंद आवे तो व्लॉग ने लाइक, शेयर, कमेंट और चैनल ने सब्सक्राइब कर लियो जी। इब बताइयो कमेंट करके, इससे भी बड़ा व्लॉग बनाऊँ या इतने सही है, कमेंट जरूर करियो जी। आज खातर इतना ही, राम राम।